presented by DD Production House, Sakri. Presented by DD Production House, Sakri. ओई हम ले ले सबसे नुका के राइतों में गरानिया ओई हम ले ले सबसे नुका के राइतों में गरानिया लेहबो मुखिया के खेतू में बिछा के गरानिया लेहबो मुखिया के खेतू में बिछा के गरानिया बजते जखन 12 के जाना बजैहा बहरा के भुइया सुता के इंची टेप से नाय पदे बहु गहरा के बजते जखन 12 के जाना बजैहा बहरा के भुइया सुता के इंची टेप से नाय पदे बहु गहरा के होई न छोबड़ दास के सुनना हमारा जवानिया होई न छोबड़ दास के सुनना हमारा जवानिया लेहबो मुखिया के खेत में बिछा के गढ़निया लेहबो मुखिया के खेत में बिछा के गढ़निया नथिया हटा के लेबो गे चुम्मा लगतौ बड़ा मन गे पाँव के पायल तोहर के जाना करतौ छन छन गे नथिया हटा के लेबो गे चुम्मा लगतौ बड़ा मन गे पाँव के पायल तोहर के जाना करतौ छन छन गे कहै छौ धर्मेंद्रा छौरा पिया देना पनिया कहै छौ धर्मेंद्रा छौरा पिया देना पनिया लेहबो मुखिया के खेत में बिछा के गढ़निया लेहबो मुखिया के खेत में बिछा के गढ़निया चुम्मा के बारे में